लौला लौला अन हदानल्लाह वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिन्नासि वल जान व अला आलिही व अस्हाबिही व अज़वाजिही व अज़वाजिही व अहलि बैतिहिल मुतत्तहिरीन अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमन यतवक्कल अलल्लाहि फहुव हस्बुहु क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिल आख़र वला तक़ूलू लिमन युक़्तलु फ़ी सबीलिल्लाहि अम्वात क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा सला शरीफ बुलंद आवाज़ सां मुहब्बत सां ऐं प्यार सां आका ए नामदार इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां पढ़ो सुठे ऐं प्यारे ऐं वॾे आवाज़ सां नंढा वॾा जवान पोड़ा सभु गॾिजी करे अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद सुभान अल्लाह वॾे आवाज़ अॻे दोस्तनि जो आवाज़ अचे थो पोयां दोस्त ख़ामोश वेठा आहिनि अॻियां चुप करेनि पोयनि जो आवाज़ ॿुधण थो चाहियां सुभान अल्लाह वॾे आवाज़
इएं भी समझ में ना आयो जेके सुभान अल्लाह चवन था उहे ॿई हथ मथे करन पो नज़र में मता अचे अयां बुलंद आवाज़ सां सब अॻियां पोयां गरजी करे हथ मथे करे सुभान अल्लाह ऐं तोखे ख़बर आहे आशिक़ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी जे दीवाने मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मोहब्बत में इश्क में अची करे कुछ लफ्ज़ चया ऐं चवंदो वियो सुभान अल्लाह कंदो वियो नबी जे इश्क में रोईंदो वियो तहां भी सुभान अल्लाह तो चवंदो न नबी अल्लाह जे इश्क सहाबा अहले बैत जे इश्क में अल्लाह शल असां खे भी उन जे मोहब्बत जे नक्शे कदम जे हलण तौफीक चई ऐ माहे अरब ऐ माहे अजम ऐ फ़ख्र जहां ऐ फ़ख्र ज़मां ऐ बाइस ज़ीनत अर्ज़ समा सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह पीर जे गोठ जे शहर जे अंदर विच मेन बाजार में एडो अजीम शान प्रोग्राम मुके दोस्तन बुधायो साईं तकरीबन 60 साल का मथे आ तकरीबन यो प्रोग्राम हलंदड़ा जो कहीं दोस्तन के तो याद ही यो प्रोग्राम कोने को मौलाना इनायतुल्लाह साहब चवे सही असा पैदा थिया दिन प्रोग्राम के बुधंदा था असा चू 15 आलिमन का बुजुर्ग अल्हम्दुलिल्लाह अया भी मथे आया तकरीबन 10 आलिम तकरीबन थी विया तो मां वेठो ही आया साईं वर इसरार कयो पेरे मर्तबा हिन प्रोग्राम में शिरकत नसीब थी आहे तंहिंजे करे मुंहिंजा दोस्तो मां इहो तव्हांखे अर्ज़ु कंदुसि जेतिरे क़दुरु मां इंतज़ारु तव्हांजो कयो आहे तव्हां बि इंतज़ारु कयो था पिया ऐं कुझु सुभान अल्लाह मुहबत सां चओ त थकावट दूर थिए ऐं क़ुर खोले करे दीदार करायां। असांजो मोहतरम दोस्त भाऊ अबू बकर साहब बि मुसलसल राबते में साईं शिरकत तव्हांजी ज़रूरी आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इश्क़ मुहबत में कुझु लफ़्ज़ चवां पियो चई ऐ माहे अरब ऐ माहे अजम ऐ फ़ख्र जहां ऐ फ़ख्र ज़मां ऐ बाइस ज़ीनत अर्ज़ समा सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह। एडो वडो मजमुआ आवाज घट बुधण में थो अचे ॿई हथ मथे कयो त तव्हांजी मुई भरजे क़यामत जे माशर जे मैदान में भी गवाही अचे। नारे तकबीर नारे जो जवाब नारे तकबीर शान मुस्तफा अज़मत मुस्तफा किरदार मुस्तफा गुफ्तार मुस्तफा नारे तकबीर। एजाज़ ये तेरी नजरों का फैज़ान ये तेरे कदमों का एक सफ में खड़े हैं शाहो गदा सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह। बुलंद आवाज सां चो मोहब्बत सां चो नबी जा आशिको सुबहान अल्लाह त चो। कुरान में जिसका जिक्र हुआ आफाक में जिसकी धूम मची वाह खुल्क तेरा वाह रहम तेरा सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह। अब ये केड़ो महीनो हले तो मुहर्रमुल हराम तारीख़ ॾा मुहर्रमुल हराम पेरे मुहर्रमुल हराम जे तारीख़ ते मीर उमर जी शहादत। अब आए के न दोस्तों हजरत उमर साईं उहो जवान आ मुझे दिलबर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो पूरी दुनिया के मौलविन आलिमन बुजुर्गन वलियन के इस्लाम जी ज़रूरत आ ऐं मीर उमर उहो जवान आ जो इस्लाम के इन जी ज़रूरत। इहा ॻाल्हि समझ में आई ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सब सहाबा मुरीद हिन फारूक आज़म चो मुराद आ। मुरीद ऐं मुराद में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आ। अब मुरीद उनके चइबो आहे जो मुर्शिद जे दर ते वञे दरगाह में बैयत करे अचे। अब मुरीद छा खे चइबो आहे जो मुर्शिद वटि वञे ऐं 10 बैयत थी करे अचे ऐं मुराद उनखे चइबो आहे जो मुर्शिद पंहिंजे मुरीद खे रब खां घुरे।
या वडी गाल है कि पीरे मुहर्रमुल हराम ते मां केड़े मौजू ते हणे बयान कया वरी डा मुहर्रमुल हराम ते हजरत इमाम हुसैन जी शहादत तो मां या उन मौजू ते बयान कया या जेका आयत 28 सिपारो सूरत तलाक आयत नंबर 3 जेका मु तिलावत कई आहे वमन यतवक्कल अलल्लाह फहुव हस्बुहु हजरत इमाम हुसैन जने मैदान में लथा त तवक्कल ने भरोसो कंहिंते कयो ॻाल्हायो ए जवान 70 72 हा होडो दुश्मन सवन हजारन जे तादाद में हा तंजी माना तो पांजे फौज लश्कर जे उम्मीद ते उन जे आसरे ते मैदान में न लथो पांजे रब जे आसरे मैदान में मां इन मौजूद टॉपिक ते ॻाल्हायां पर ॻाल्हि समझो मां जेको मौजू खणंदो आहियां कुरान मजीद मां या हुन करबला जी ॻाल्हि कयां पीर ॻोठ जा मुसलमानो या मां हिन दुनिया जे करबला जी ॻाल्हि कयां जो इमाम हुसैन साईं जे बचड़न खे त दुश्मनन ऐं ज़ालिमन कुठा तलवारूं हलाए शहीद कयूं इमाम हुसैन पंहिंजे बचड़न जी दिफ़ा करे पियो हिफ़ाज़त करे पियो पुश्त पनाही करे तलवारन सां विढ़े पियो या मां हिन दौर जे करबला जी ॻाल्हि कयां पंहिंजो घर जो मालिक थी 11 घर जा बचड़ा पंहिंजा पाण कुठई या मां इन करबला जी ॻाल्हि कयां पुट कुठई ज़ाल कुठई नो पोटा सब 11 घर जा भाती हुते भी खंजर ऐं तलवार हिते भी काती खंजर हुन करबला जी ॻाल्हि कयां या हिन करबला जी ॻाल्हि कयां तव्हां नेट ऐं फेसबुक ॾिसो पिया पंहिंजी सकी अम्मा जीजल जे सर खे धड़ खां धार कयो अम्मा वाले जे नशई ऐं शराबी आहे जुआरी आहे अम्मा उनखे रोके पई जुए जा पैसा न ॾिनाईंसि अम्मा जो सिर धड़ खां धार करे छॾियो उन करबला जी ॻाल्हि कयां या हिन करबला जी ॻाल्हि कयां मुझा दोस्तों मां केड़े करबला के बयान कया 2-3 ॾींहं थिया नेट में आयो 4 बदमाश उन के बधो वयो ए नेट ते इया खबर आई पंहिंजे प्यारे दोस्त जा हथ पैर बधी उन जे अखियुनि जे साम्हूं उन जी इज्जत ऐं उन जे ज़ाल जी इज्जत खे लुटियो इन मुर्स मां छा गुज़रियो हूंदो मां उन करबला के बयान कया या 1500 सदी खां बाद मां तहां जे सिंध जे करबला के बयान कया मां केड़े मौजू ते ॻाल्हाया बहरहाल तमाम उलमा इकराम आया करबला जे सरजमीन ते इमाम हुसैन साईं जे शान ते ॻाल्हाईंदा रहिया गुफ्तगू कंदा रहिया मां 3 सिपारन मां सोचींदो आयुसि त छा ॿुधायां आख़िर मूंखे इहा ॻाल्हि ज़हन में आई 3 सिपारन मंझां अल्लाह साईं हिकिड़ा अहिड़ा कम ॿुधाया तहां ही कम कयो त ही कम मां कयां ही कम तहां कयो त ही कम मां कयां माना उन जो इनाम मां अल्लाह तहांखे ॾियां हाणे कम त घणा थी विया 3 सिपारा क़ुरान जा त घणा कम अल्लाह साईं ॿुधाया ऐं घणा कम रब साईं पाण ते रखिया सिर्फ़ मां 3 शयूं बयान कंदुसि अल्लाह फरमाए थो 3 कम तहां कयो 3 कम मां कयां चओ सुभान अल्लाह इहा ॻाल्हि समझ में अचे थी कि न रश में तव्हां खां विसरी थी वई आहे गर्मी ॿूसट त न आहे न मुझू गालियों याद कयो खुदा के मनो यार मां कुरान मां गालाइंदो आ दर्ज दिर्द मां गालाइंदो ऐ सिर्फ या गाल याद रखो रब काबा जो कसम आहे ही को सब को दरसा सिखण ऐं सिखाइण जो जगह आहे दुआ कयो अल्लाह से असां तव्हां जी हाज़िरी खे क़बूल फरमाए करबला जे शहीदन जे बचड़े जे सदके असां जी हाज़िरी खे क़बूल फरमाए ऐं जेके दोस्त पंहिंजे खर्च ते एडो वडो प्रोग्राम सुबह का वठी रात तक अल्लाह से इन्हनि जे प्रोग्राम खे भी क़बूल फरमाए 3 कम तहां कयो त 3 कम ॻाल्हायो मौज़ू छा आहे तकरीर जो कुरान मजां अल्लाह 3 जगह ते फरमाए 3 कम तहां कयो 3 कम मां कयां माना उन 3 कमनि जो इनाम मूं ते आहे उहो इनाम तहां खे आउं ॾींदुसि इन्ही मौज़ूअ जे विच विच में अहल बैत जो शान भी अची वेंदो इमाम हुसैन साईं जी फज़ीलत करबला जो कुर्बानियूं हज़रत इमाम अली शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन जो भी शान बयान थींदो नबी जे सहाबा जो शान भी बयान थींदो मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो किरदार ऐं अखलाक भी बयान थींदो आहे तव्हां खे ॿुधण जो शौक़ ऐं वॾे आवाज़ सां चओ करबला जे मैदान में इमाम हुसैन साईं शहादत ॾिनऊं ऐं मैदान खटियऊं कि न खटियऊं ॻाल्हायो ऐं जेको खटे ऐं जेकॾहिं को माण्हू इते कॉलेज जी दोस्त काफ़ी वेठा हूंदा स्टूडेंट जेको आहे उस्ताद वग़ैरह लेक्चर सभु तव्हांखे ख़बर आहे जेकॾहिं कॉलेज में मदरसे में कंहिं तालिब खे कंहिं यूनिवर्सिटी जे शागिर्द खे जेकॾहिं को इनाम मिले पोइ मां तव्हां खां पुछां थो उहो वाह वाह सभु करे ख़ुशियूं कंदा कि न उहो बि पाण खे कुटंदो धकु हणंदो पाण खे तोखे जो इनाम में का टाफ़ी मां ॾियां हण पाण खे मोचड़ो मां ॾिसां तूं त ख़ुशि थींदे साईं वाह मौलवी साहब मूंखे टाफ़ी इनाम ॾिनो आहे अब शहादत इनाम आहे कि न आहे समझो इनाम आहे कि न आहे
इहो ही इनाम आहे जो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बार बार घुरनि पिया अल्लाह मूंखे इहो इनाम शहादत वारी ॾे वरी ज़िंदा कर वरी शहादत वारी मौत ॾे वरी ज़िंदा कर तंहिंजी माना शहादत अहिड़ी क़िस्म जी इनाम तॾहिं इमाम हुसैन साईं जी शान जे बारे में कुझु लफ़्ज़ चवण वारे चया चई जिसके हिम्मत पर अली मुर्तज़ा को नाज था वॾे वॾे आवाज़ सां चओ सुभान जिसके हिम्मत पर अली मुर्तज़ा को नाज था उस नवासे पर मोहम्मद मुस्तफ़ा को नाज था यूं तो सजदे करने वाले हैं बहुत सारे बंदे पर हुसैन बिन अली का और ही अंदाज था जिस तरह सजीदा किया था करबला में आपने उस सजदे पर खुदाए लम यजल को नाज था चो सुभान अल्लाह घणा कम कंदो याद आ के न विसरियो अल्लाह साईं घणा कम आहिनि माना टिनि कम जो इनाम ऐं रब ॾींदुसि हाणे खोल क़ुरान चओ सुभान अल्लाह सुबह खां वेठी वेठा ओले क़ुरान जो दीदार थियो करे अचो तव्हांखे खोले करे क़ुरान जो दीदार बि कराईंदो हलां क़ुरान पढ़ंदो बि हलां ऐं ईमान खे गरमाईंदो हलां फरमाए तू बिस्मिल्लाह रहमानिर रहीम 28 सिपारो आहे सूरत जो नालो सूरत तलाक आहे अल्लाह कुरान में ऐलान कयो आहे ॿुधो दुनिया जा मुसलमानो 28 सिपारो सूरत तलाक आहे आयत नंबर 3 आहे अल्लाह उहो कहिड़ो कम आहे असां कयूं न जो इनाम मिलंदो अल्लाह दुनिया में मिलंदो या आखिरत में मिलंदो अल्लाह फरमायो हर नेकीअ जो बदलो आखिरत में त ॾींदो ई आहियां पर हिन जो त दुनिया में ठक पक ॾेई छॾींदो आहे ॿुध क़ुरान दुनिया वारो क़ुरान जो ॿुधण त सवाब आहे चो सोने जो दीदार भी सवाब आहे कर यार जो दीदार फरमाए तू तवक्कल अल्लाह फहस्बुहु चो सुभान अल्लाह बैत मथे मोहब्बत से खबर त पे इश्क से वेठा हो अल्लाह फरमायो पीरो पीरो कम उहो कयो जेको सोने इमाम हुसैन करबे भला जे सरजमीन में खवा अब कुरान केड़े बोली में बरोचकी में न बुधुम सिंधी में पो ता के अरबी इंदी है केर समझाए कुरान ता के चो आलिम समझाएं पो चुम न कदम आलिम जा जेको अरबी जो कुरान तशरीह करे तो के समझाए कदर कयो पांजे उलमा जो दोस्तो खुदा जो कसम अज 15 खां 20 जे तादाद तक उलमाए किराम पीर गोड़ जे न शहर जे बाजार जे अंदर कुरान पढ़न पिया इया कुरान जो लोलियूं हुई पूरो शहर गूंजे पियो अल्लाह जे कुरान से ओ रब जी रहमत थी वसे मुसलमानो असा किन्ना कोजा बेकार काई हैसियत ना है अल्लाह इज्जत है न कुरान जे करे अब आहे के न मुसलमान तंजे करे अल्लाह फरमायो पेरो कम उहो कयो व मन यतवक्कल अल्लाह जेको रब ते तवक्कल कंदो पांजे अल्लाह ते भरोसो करे दुख में चाहे सुख में परेशानी में मुसीबत में भूख में या खुशी जे हालत में बीमारी में या सेहत में हर हाल में ता अल्लाह ते तवक्कल कयो उन यार ते भरोसो कयो जंग जी मैदान होजे परेशानी होजे पानी पीण जे ला न मिले जिया इमाम हुसैन करबे भला जे सरजमीन में पानी न मिलो मानी न मिली आहे पानी भी ना है
परेशानी जी आलम आहे 70-72 साथी शहीद थी वया पुठड़िया ते खणी खेमे में आयो आहे सब दरवाजा बंद थिया पर हिकड़ो यार जो दर खुलियल हुयो तवक्कल उन अल्लाह ते कयई अल्लाह जरे बचड़ा कुहायो तुझे नाले ते अल्लाह बचड़ा कुर्बान कयो कुरान जे सदके अल्लाह पाजा बचड़ा कुर्बान कयो नानी नबी जे धीर जे सदके अल्लाह पो छा इनाम मिलंदो फरमायो यतवक्कल अलल्लाह फहुव हस्बुहु चो सुभान अल्लाह पहिरों कम अल्लाह ते तवक्कल ने भरोसो कयो मां रब ते कम हिया ताजी गैबी मदद कंदुस चो सुभान अल्लाह तवक्कल ने भरोसो करना साजो कम्मा मदद करण कंहिंजो कम आहे ॻाल्हायो वॾे आवाज़ सां फौज पैसे ऐं पनी ॿारे क़ौम कबीले जे मथां फ़ख़ुर करण वारो नाज़ करण वारो अहिड़ा बि बादशाह दुनिया में गुज़रिया फिरौन जहिड़ा उन्हनि खे फौज बि कम में न आयो बुढ़िया पानी में गर्क थी वया छो तो उन जो मददगार अल्लाह न हो हजरत मूसा पैगंबर पांजे फकीर जमात सा अल्लाह जे मदद सा फतह माने वियो इया कारून पांजे दौलत सा गड जमीन में कीजी वयो आहे छो त रब जी मदद ना है ता अल्लाह ते भरोसो कंदो तवक्कल कंदो गैबी मदद अल्लाह कंदो खोल कुरान चो सुभान अल्लाह फरमे बिस्मिल्लाहिर्रहमानिर रहीम 17 सिपारो आहे सूरत जो नालो सूरत अंबिया है अल्लाह कुरान में ऐलान कयो आ बुधो दुनिया जा मुसलमानो कर यार जो दीदार 17 सिपारो सूरतुल अंबिया अल्लाह कुरान में ऐलान कयो आयत नंबर 88 है फरमाए तो कालू हर्रिकू वंसुरू आलिहतकुम इन कुंतुम फाइलीन कुरान थी कुरान हजरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम मुशरिकत जा बुत भई भोरा करे छड़ी कूड़ा माबूद उन जा पत्थर जा ठयल हथ जा मुशरिक जो आया पांजे घर में ॾिठूं त असां जा कूड़ा अल्लाह त मोया पिया आहिनि कंहिंजो टंग चट हथ चट मुंडी चट पेर चट जी यार हे त मरी वियासीं असांजा अलाह मरी विया हलिया कंहिं हिननि खे मारियो सोचियो त इब्राहिम अलैहिस्सलाम नंढो ॿारु आहे पोइ पाण में क़ुरान थो चवे चयूं त अचो गॾु थी अचो पंहिंजे इलाहनि जी मदद कयो यानी मुशरिक अहिड़ा चट चटणी हुया जेके चवनि पिया पंहिंजे इलाहनि जी मदद कयो जेके पंहिंजे इलाहनि जी मदद कनि था त पोइ उन्हनि जो इलाह उन्हनि जो कीअं मदद करे सघे थो जेके बुत ठहियल घड़ियल उन्हनि जे हथनि जा पंहिंजा अहिड़ा उन्हनि जो अक़ल अलाह खसे छॾियो अॼु बि अहिड़ा माण्हू जेके पूजा पाठ कंदा आहिनि रसनि सां बि उनखे ॿधंदा आहिनि सो बि चेल खे रसनि सां ॿधंदा आहिनि उनखे न ॿधंदे त ठाको मथे जे मथां करे पचनी न उहे मुशरिक बि ईअं हुआ चयूं त पंहिंजे इलाहनि जी मदद कयो पंहिंजे इलाहनि जी पाण पिया मदद कनि कालू हर्रिकू हो चयूं जल्दी कयो हजरत इब्राहिम पैगंबर के बाज़ अल्लाह बाह में साड़ियो पंहिंजे इलाहनि जी मदद कयो हजरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम के पकड़े करे एकड़े पींगे में वियारे करे पा में उछलन पया पा के एतरे कदर त भड़काया आसमान सा पियो गालाए मिलन तक उन जी तपश गर्मी आहे अल्लाह जो खलील पैगंबर मौत जो मंजर आहे हजरत जिब्राइल अमीन आयो ए अल्लाह जा नबी खलील पैगंबर हुकुम करे 500-600 कंबड़ाटियो हना तबा उडामी वये फरिश्ते जे हक में अल्लाह हवा के रखी छड़ो आ चवे त हवा हलाए ही बाव खरजी वये हिन फरिश्ते जे आर्डर में बरसात आहे चवे त बारिश वसाए बाव साम जी वये मौत जो मंजर आहे वाह खलील तुझो
अल्लाह ते भरोसो रोई करे चवण लगो जिब्राइल भला बुधा त सही पांजे मर्दी सायो या मुझे यार तोखे मोकलियो आहे जिब्राइल चवण लगो ए खलील पैगंबर पांजे मर्दी सायो तुझे रब जो आडर नाए हजरत इब्राहिम ने भी फरमायो लाली हाजतन लख काई जरूरत नाए वापस हलियो वई जे करे अल्लाह मुझी कुर्बानी थो चाहे कुर्बान थियण जे ला तैयार आया जे करे बचाण थो चाहे पाण मुझो इंतजाम कंदो वाह खलील तुझो रब ते भरोसो ऐं तवक्कल हजरत जिब्राइल वापस हलियो वयो आहे अल्लाह जे रहमत में जोश आयो आसमान जा पर्दा हटिया रब डायरेक्ट भा सां ॻाल्हायो खोल कुरान चो सुभान अल्लाह फरमाए तू कुलना या नारुकूनी बरदो सलामन अला इब्राहीम चो सुभान अल्लाह वमन यतवक्कल अल्लाह फहुव हस्बुहु जेको रब ते भरोसो कंदो आ चो अल्लाह उन जी गैबी मदद कंदो आ और पीरू पीरू कम छाए अल्लाह ते तवक्कल ऐं भरोसो हर हाल में कयो दुख में सुख में बचड़ा कुसजी वयन करवे भला जे मैदान में तड़ी भी सजदो कंहिंजो कयई अब ॻाल्हायो त सही ऐं रोज़ो रखियई के न रखियई नमाज पढ़ियाई के न पढ़ियाई कुरान जी तिलावत कई के न कई मुसलमानो तने तरफ बब्बा सा ॻाल्हायो कुलना या नारुकूनी बरदो सलामन आई बा खबरदार थदी थी पजा अल्लाह केतरे कदर तुझे खलील वट बिस्तरा आहिन के नाहिन थद वधी वये पान के बिस्तरन में लपेटे रब फरमायो न सलामा बिस्तरा भी न थस मुझे खलील वट कंबल भी ना है सलाम तिवारी थी पे जा न गर्मी में पघर अचे न सर्दी में कंबल जी जरूरत पवे अल्लाह छामा विसाम जी वया रब फरमायो नबा भड़क दो रह जा अल्लाह भड़काट में कमी रब फरमायो ना आसमान सा टकरे पियो तीय भड़के जा अल्लाह मां बिल्कुल थदो थी वया रब फरमायो ना अंदर में तो थदो थी पे जा पर बाहर जो गरम थे जा खबरदार मुझो खलील जी जलन जो बाग थी पे जा बियो अची तू साड़े छड़ी जा इहो थी रब ते तवक्कल फरमायो मई यतवक्कल अलल्लाह फहुव हस्बुहु चो सुभान अल्लाह पीरू कम केड़ो कंदो ॻाल्हायो ॻाल्हि समझ में अचे थी कि न फटके अटके थी होजे अमेरिका और हथोड़ो हाँ गाल के समझो मुझो मौजू इंशाअल्लाह टे कम भी बयान थींदा अहले बैत जो गद गद शान भी बयान थींदा अल्लाह बियो कम केड़ो जेको असां क्यों उन जो इनाम तू ॾींदे खोल कुरान चो सुभान अल्लाह असां मौलवी खे छा ताकत है जो कुरान खां बाहर वयूं मां कुरान खोली दो विदुस यार जो दीदार कराई दो हलंदो से मोहब्बत से सुभान अल्लाह चौंदो हल फरमाए तू बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम बियो सी पारो आहे सूरत जो नालो सूरतुल बकरा है अल्लाह कुरान में ऐलान कयो आ बुधो दुनिया जा मुसलमानो अल्लाह बियो कम केड़ो आहे असी कयो ता इनाम दीदो बियो सी पारो सूरतुल बकरा है दुनिया वारो कुरान जो बुधण ते सवाब चो सोने जो दीदार भी सवाब है आयत नंबर 245 आहे फरमाए तू मंजिल लजी युकरिजुल्लाह करजन हसना फयुदाइफहु लहु अज़आफन कसीरा चो सुभान अल्लाह कुरान थी कुरान बैत मथे करे चो सुभान अल्लाह अब कुरान बुधी दिल ठरे पियो के मज़ो अचे पियो के ना मोमिन मुसलमान कुरान बुधदो विंदो उन जो ईमान तरो ताज़ा थी
अब मोमिन मुसलमान जंहिंजे अंदर में ईमान आहे क़ुरान उन ते असर कंदो अब आहे की न जंहिंजे अंदर में ईमान कोन्हे को उन ते क़ुरान असर करे ई कोन छो अंदर जो पलीत आहे पाक करे पंहिंजे क़ल्ब खे सीने खे पोइ क़ुरान पढ़ंदो हल ख़ुदा जो कसम दिलि चए थी सॼो ॾींहुं छा सॼी राति बि वेही क़ुरान ॿुधां पर को खोले क़ुरान ॿुधाए थो ॿियो कम अल्लाह फरमायो मन ज़ल्लज़ी युक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना आहे कोई जेको रब जे राह में ख़ैरात करे चो सुभान अल्लाह रब जी राह में ॾियो अल्लाह जे नाले ते ॾियो हिकिड़ा माण्हू चवंदासीं वाह बि मौलवी त साईं ख़ैर ख़ैरात जा त हे मुनकिर आहिनि अड़े असां मौलवी पलियाऊं तुंहिंजे ख़ैर ख़ैरातनि ते ॻाल्हि समझ में आई के न आई बाल्टी न मोंडरे तंहिंजे करे साईं असां त अल्लाह जे नाले ते चवंदा आहियूं ख़ैर ख़ैरात कयो असखी हबीबुल्लाह सखी अल्लाह जो दोस्त आहे केरु चवंदो आहे ख़ैर ख़ैरात न कयो ख़ैर ख़ैरातूं कयो सदक़ातूं कयो अल्लाह जे नाले ते कयो उन जो सवाब इमामन खे बख़्शो चो सुभान अल्लाह थोरो तरीक़े जो फेर आहे थोरो तरीक़े जो फेर आहे सम्झ जो फेर आहे बाक़ी त ॻाल्हि साफ़ ज़ाहिर आहे ख़ैर ख़ैरातूं कयो सदक़ातूं हलायो केरु थो चवे सबील न हलायो असां मौलवीन खे त शरबत वणी अब आए ॻाल्हि समझ में आई कि न पर अल्लाह जे नाले ते कयो उन जो सवाब शहीदन खे बख़्शो नज़र भी अल्लाह जे नाले ते चो न्याज़ भी यार जे नाले ते हलाल के हराम न बनायो मुसलमानो अल्लाह जो ताके वास्तो असां इहा ॻाल्हि कयूं था अल्लाह फरमायो केरु आहे जेको रब जे नाले ते ॾे अल्लाह मां त ग़रीब आहियां ग़रीबा बि ॾे अमीरा बि ॾे मिसकीना बि ॾे चंची तो हलाई बि ॾे नंढो दुकानदार आहियां वॾो आहियां रब जे नाले ते ॾे अल्लाह जेकॾहिं मां तुंहिंजे नाले ते ॾियां ग़रीब खे ॾियां मिसकीन खे ॾियां बेवान खे ॾियां मस्जिद मदरसन में ॾियां अल्लाह पोइ मूंखे छा मिलंदो अल्लाह फरमायो ताते कमवा रब जे नाले ते ॾींदा रहो मां अल्लाह जो कम वधाए ॾींदो मां चो सुभान अल्लाह अब ॻाल्हि समझ में आई कि न ॿियो कम कहिड़ो आहे यादि आहे कि न विसरियो अल्लाह जे नाले ते ख़ैर ख़ैरात कयो रब जे नाले ते ॾियो मिसकीन ग़रीबन ऐं बेवान त मां अल्लाह ते कम मां तव्हांखे वधाए करे ॾींदुसि अब आहे कि न हाणे केॾां वयूं कंहिंजे दर ते वयूं किथां दलील वठूं हलिया मां तोखे शेरे ख़ुदा जे अंगण ते वठी हलां जेको सखी आहे चो सुभान अल्लाह अब आहे कि न हज़रत अली शेरे ख़ुदा है रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजे घर जे अंगण में वेठो आहे मिसकीन गरीब गुज़रियो आहे हफ़्तो खन गुज़रियो कुझु ॾींहं घर में गुरबत ऐं फाको आहे 5-6 दिरहम मिली विया अचानक गरीब भी अची वियो मिसकीन आहे मुसाफ़िर ऐं परदेसी आहे ॾुखायल आहे ऐं शेरे ख़ुदा आहे त अल्लाह जे नाले ते ॾियो हज़रत अली फरमायो पुट हसन होरे ता जी अम्मा फातिमा वट वई चयसि 6 दिरहम जेके घर जे लाइ मूं मुका 1 दिरहम ॾे मां ग़रीब खे ॾियां हज़रत असल घर में आयो अम्मी जी मुंहिंजा लख़्ते जिगर बाबो अली थो फरमाए 6 दिरहम मां 1 दिरहम ॾे मां ग़रीब खे ॾियां अम्मी फातिमा थी फरमाए सुभान अल्लाह मां ॾियण जे लाइ तयार आहियां पर हिकु मशहूरु आहे पंहिंजे बाबे अली खे चो घर जे सौदे खर्चे जे लाइ राशन पानी जे लाइ थोड़े ॾींहंनि खां बाद ये 5-6 दिरहम मिलिया 1 दिरहम भी आउट कयोसीं घर जो राशन पूरो न थींदो घी ईंदो त अटो न ईंदो अटो ईंदो त मिर्च मसाला न ईंदा घर जो ख़र्चो पूरो न थींदो साईं बाक़ी तव्हांजी मर्ज़ी आहे भाई शइ हाज़िर आहे मां ख़ुशि आहियां हज़रत हसन वापसि आयो शेरे ख़ुदा फरमायो पुट हसन खाली आयो हां जी बाबा अम्मी हीअं थी चवे मशवरो आहे हज़रत अली कावड़ में आयो पुट हसन पंहिंजे अम्मी फातिमा खे चओ अॻ में 1 दिरहम पियो घुरां रब जे नाले ते हाणे 6 दिरहम ॾे रब जे नाले ते ॾियां चओ सुभान अल्लाह अब ये सखी हुया कि न
इन जे सखावत जो को मुकाबलो करे सके तो अज जो को सैयद भी सखी ये होया पांजे घर में कुछ हुजे चाहे न हुजे गरीबन जी खाली झूपड़ी आबाद हुजे पांजे घर में बा बरे चाहे न बरे चुल्हो आबाद हुजे चाहे न हुजे पर मिस्किन जो घर आबाद हुजे इए फारूक आजम रजी अल्लाह ताला नो वक्त जो अमीरा वक्त जो बादशाह रात जे वक्त में चौकीदारी पियो दे एकड़े घर में रोवण जो आवाज खड़कई खामोश थियो वरी उनमा गुजरतो वरी चूं खामोश थियो वरी टीयर तो कुराड़ी माई थी गालाए अब बारन के भूख ते निंड अचे किए ही त रोईंदा हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला परेशान थियो तो अल्लाह अकबर मुझे दौरे हुकूमत में भूख ते पांजे कंधे कुल ते खणी आया अटो राशन पानी घर में खटके तो बुढ़ड़ी अम्मा है तैयारो करे जो बारन के दिनो वञन कोन पिया जी बार खिलनी खिलण जो आवाज बुधा छो त मां उमर साईं तुझे बच्चन जे रोण जो आवाज बुधो मुझे अंदर में दर्द आ खिलंदा त पोमा वेंदुस खिलिया पोची अम्मी सुयाणी थी कि न ची न पुटा ची वो अमीरुल मोमिनीन माया चो सुभान अल्लाह बुढ़ड़ी अम्मी रोण जी लगी वही ओ अमीरुल मोमिनीन खबर ना है मां बेखबरी में ताके छा मां छा चयो मुके माफ कयो हजरत उमर रोई करे जो नामी बस हिक गुजारिश है तुझी त गलती कसूर ना है एक त तू असा के बाखबर न कयो आ बे नंबर ते मां बीठो आया रात जो पोयो पहाड़ो आहे अम्मी जे का सदा वणी मां उबर खेरी जाए माशर जे मैदान में मोहम्मद मुस्तफा जे सामू रुसवा न कर जाए यदा न जा या रसूल अल्लाह तुझे गुलाम उमर जे दौरे हुकूमत में भूख काटे करे आई अम्मी मुखे माफ कर जा पोड़ी अम्मी रोण में लगी वही हथड़ा खणी करे सर मां पोती लाए करे ची ओ मुझा अल्लाह इन उमर के आबाद कर जा जे रात जे पोए पार में मां गरीब जे झूपड़ी के आबाद के अब साहबा ये होया कि न होया सखी ये होया कि न होया पुत्राने सभी दिरहम खणिया महला जे नाले ते सभी दिरहम मिस्किन गरीब जे हवाले करे चनी चो सुभान अल्लाह कुछ वक्त गुजरियो आने शेरे खुदा हैरान आहे घर वया त किया वया जेके घर जे राशन पानी जे ला सब गरीब मिस्किन के देई छन में उदास आए पर तवक्कल पांजे यार ते आचो सुभान अल्लाह व मैं तवक्कल अल्लाह फ हस्बुहु कुछ टाइम गुजरियो एकड़ो ओठारो गुजरियो हथ में उठ तस ऐलान तो करे आहे कोई वठण वारो आहे कोई वठण वारो हजरत शेर खुदा फरमायो विकणन दे चीजी हां वठन दे फरमे जी हां पर पैसा ची रोक वठंदो साईं शेर खुदा रज़ी अल्लाह ताला तो पैसा त आहिनी कोन पैसा रोक बाबा 20-15 मिनट मोहलत दे पो पैसा वठी वंजा भल उन जो ठीक आ साईं मां शहर जो चक्कर लगाया सौदो वठा वापस इंदुस तो पैसा वठी इंदुस छा रकम बाबा उठ जो 140 दिरहम हजरत अली साईं पकड़े करे मुआर उठ जो बी रयो हाने उदास आहे उठ तो खरीद कयो आ पैसा देण जे ला रुपयो ना है पर जो तवक्कल अल्लाह ते आहे जेको रब ते तवक्कल कंदो आ चो अल्लाह उन जी गैबी मदद कंदो आ कुछ मिनट गुजरिया एकड़े मानो जो गुजर थो आहे ऐ शेर खुदा जी उठ विकणंदी चीजी छा रकम जी तू पान लगा जी 200 दिरहम चो सुभान अल्लाह 200 दिरहम पैसा रोक ची ठीक आहे 200 दिरहम वरताई हो ना पीरे उठ वारो आयो ऐ शेर खुदा पैसा जी वठ 140 दिरहम बाकी घणा दिरहम बचा 60 दिरहम बचा हजरत अली सदका पुट हसन औरता अखिल में पड़ी आहे ही 60 दिरहम खणी करे बाजे अम्मा फातिमा वट वई अल्लाह जो कुरान भी खणी वई चो अल्लाह जो वादो सच्चो आ बुधो दुनिया जा मुसलमानो फरमाए तू मंजिल लजी युकरिजुल्लाह कर्जन हसना फयुज़ाइफहु लहु अज़आफन कसीरा चो सुभान अल्लाह केरा जेको रब जे नाले ते दे अल्लाह उनके वधाए दींदस अब अल्लाह वधाए दिनो के ना तंजे करे घणा कम कयो
टे कम तहां कयो टे कम अल्लाह सां कंदुसि। ये ॻाल्हि समझ में अचे थी न। ऐं विच विच में अहले बैत इमामनि जो शान ऐं फज़ीलत ऐं करबला जे शहादत ॾांहुं बि हलंदासीं इंशाअल्लाह। सफ़र वॾो आहे, लंबो मंज़िल आहे, टाइम बि तमामु मुख़्तसिर आहे, साईं जन मुंहिंजो टाइम खाए विया आहिनि, पर पोइ बि मां बयान खे जारी सारी रखां थो पियो। इंशाअल्लाह इन जो कर्ज़ आईंदा साल अदा कंदा। मुंहिंजा दोस्तो ॿियो कमु छा आहे, तव्हां रब जे राह ते ॾियो, अल्लाह जे नाले ते ॾियो, अल्लाह तव्हांखे वधाए करे ॾींदो। करबला जो शहीद हज़रत इमाम हुसैन, उन जो बा हज़रत हसन, इन्हनि जो सौट हज़रत अब्दुल्ला बिन जाफ़र तैयार आहे। टई मासूम नंढड़ा नौजवान काफ़िले सां गॾु हज जे लाइ निकिता। हलंदे हलंदे आराम कयूं, रस्तो भुली विया, काफ़िलो जुदा थी वियो आहे, राशन पाणी बि हुननि सां गॾु आहे, वारियाती इलाइक़ो आहे, गर्मी आहे, पहाड़नि जे चोटीअ तां पियो उस लॻे, बाह पई निकिरे, शदीद गर्मी आहे। टई नौजवान थिया पर काफ़िलो न मिलो, हज जे इरादे सां निकिता। चयो यार हींअर त उईअं बि लॻल आहे, बुख जी बि शिदत आहे, ॾिसो आहे का आबादी, आहे को वसम, खाइण पीअण जो इंतज़ाम थी वञे। ॻोल्हींदे ॻोल्हींदे परे खां हिकिड़ी पोड़ी औरत नज़र आई आहे, धण बकरियुनि जो हुन सां साण आहे। अस्सलामु अलैकुम मम्मी। वालेकुम अस्सलाम। हीअं जो पोड़ी नज़र करे, सुभान अल्लाह, गुलाब जा गुल नज़र आया। छो न गुलाब जा गुल हुजन, मुझे महबूब फरमायो अल हसन वल हुसैन रैहान दुनिया वल आखिरा, जन्नत आखिरत जे गुलाब जा गुल सुनो हसन हुसैन चो सुभान अल्लाह। खुशबूदार गुलाब जा गुल, सीरत ऐं सूरत नाने नबी बाबे अली वांगुरु हुजे त पोइ छो न सुहिणा लॻनि। अमी पोड़ी ॾिसी करे चई सुभान अल्लाह, अहिड़ा बचड़ा त मूं ॾिठा ई न, पुटु छा मसइलो आहे। अमी असांजो काफ़िलो वारो हलियो वियो, जुदा थी वियासीं, हज जे लाइ निकितासीं, पाणी आहे त पीआरियो। चई पुटु तव्हांखे केरु जवाबु ॾे, पाणी त न आहे। हिन धण बकरियुनि जे वलर में हिकिड़ी बकरी पंहिंजी आहे। चओ त मां खीर ॾुही ॾियां। जी अम्मी खीर ॾुही करे पेश कई। हिकु गिलास छा गुज़ारो थींदो, अम्मी बुख बि लॻल आहे। बचो तव्हां त एॾा मासूम आहियो, एतिरा त सुहिणा आहियो, केरु तव्हांखे मना करे। पुटो मुंहिंजी ज़ाती हिकिड़ी बकरी आहे, तव्हां ज़िबा करे ॾियो। अम्मी ॿुढड़ी आहियां, तयार करे तव्हांखे ॾींदमि। ज़िबा करे ॾिना, उन बकरीअ जो गोश्त खाए करे हलिया। ॿुढड़ी अम्मी घर आई आहे, उन जो कुराड़ो मुड़सो आहे, उठण जे वाड़े में कमु कंदो आहे, ॾंद बि कोन, मादे जो मरीज़ आहे। घर जो आयो आहे, रुखी मानी पेश कई। खीर किथे आहे? जे खीर बि अल्लाह जे राह में, त खीर वारी बकरी बि रब जे राह में। असांजो ॿुढड़ो हुजे हाली त ॿुढड़ीअ जे मथे में सोटो हणे। मां कमाए कमाए परेशान थियुमि, खाइण पीअण जे लाइ रुखी मानी वञे कीअं पेट में, तूं रब जे नाले ते ख़ैरात करे छॾी। अब ईअं आहे की न आहे? तंहिंजे करे तव्हां पीर ॻोठ बाज़ार जा मुस्लमानो, कोई कपिड़े जो वापारी आहे, कोई किराना जो वापारी आहे, ख़ुशहाल आहियो। ख़ुदा जो कसम, ये ग़रीब ऐं मिसकीन तव्हांजे दुकाननि ते अचनि था न, क़ुरान फरमाए साइल फला तनहर, साइल खे न कर। जॾहिं साइल खे न करूं त झिड़क कीअं ॾियणो आहे। तंहिंजे करे तव्हां रब जे नाले ते ॾींदा वेंदो, अल्लाह तव्हांखे ॾींदो, रब तव्हांखे वधाईंदो। तंहिंजे करे दिलि वॾी कयो मुस्लमानो। चयो ठीकु आहे, अल्लाह जे नाले ते ठीकु आहे। कुझु साल गुज़री विया, ॿई ज़ाल मुड़ुस उठ जे वाड़े में कमु पिया कनि। हज़रत हुसैन सुणे जो गुज़र थियो, मज़लूम करबला जो गुज़र थियो। परे खां ॾिठी, अल्लाह ही त अम्मा ॿुढड़ी आहे। अम्मा सुञाती कि न मुंहिंजा पुट कमज़ोर थी वई आहियां, अखियुनि जो नज़र बि छॾाइजी वियो। अम्मा मां हुसैन आहियां, बकरीअ जो खीर पीआरो। जी जी मुंहिंजा पुट, हींअर ॻाल्हि यादि अची वई आहे। अम्मी कीअं पियो ज़िंदगी गुज़रे? बसि पुट अल्लाह जो शुक्र आहे, मज़दूरी करे पेट पिया पालियो। चयो मुंहिंजा
न करो जल्दी कयो अम्मी बुढ़ड़ीअ खे सव बकरियूं भी मुझे तरफ खां ॾियो सव दिरहम भी ॾियो अम्मी अदे हसन वट वैया के न मुंहिंजा पुट मुंहिंजा न करो अम्मी बुढ़ड़ीअ खे अदे हसन वट वठी हलो परे परे खां आई सुञातो हज़रत हसन रज़ियल्लाहु ताला अन्हु अल्लाह अम्मा बुढ़ड़ी आहे अम्मा सुञातो ई के न मुंहिंजा पुट कमज़ोर थी वैया अखियुनि जो नज़र भी छॾाइजी वियो आहे अम्मी मां हसन आया हज़रत हुसैन जो भाउ आया बकरीअ जो खीर जी ॻाल्हि यादि अची वई अदे हुसैन छा ॾिनो आहे सव बकरियूं सव दीनार हज़रत हसन ऐलान कयो आहे ए मुंहिंजा न करो मुंहिंजे तरफ़ खां अम्मा बुढ़ड़ीअ खे सव बकरियूं ॾियो सव दीनार भी ॾियो चओ सुभान अल्लाह अम्मी हज़रत सौट अब्दुल्ला वटि वैया के ना उन भी तुंहिंजे बकरीअ जो खीर पीतो बकरीअ जो गोश्त खाधो न मुंहिंजा पुट न करो वठी हलो हज़रत अब्दुल्ला जे दर ते बुढ़ड़ी अम्मा आई आहे अब्दुल्ला सो फरमाए ए अम्मी हज़रत हसन हुसैन छा ॾिनो पुट सव सव बकरियूं सव सव दिरहम हज़रत अब्दुल्ला ऐलान कयो आहे ए मुंहिंजा न करो अम्मा बुढ़ड़ीअ खे मुंहिंजे तरफ़ां 200 बकरियूं ॾियो 200 दिरहम सून जा ॾाढा चो सुभान अल्लाह पोड़ी खुशीअ मां अब घणियूं बकरियूं थी वयूं 400 दिन किरंदी डुकंदी खुशीअ मां बकरियुनि जो धणकाए घर आई त पोड़ो ॾिठो परे खां वेचारो चई त अल्लाह जी जोड़ थी भला असां परेशान बुढ़ड़ो थी विया तूं बुढ़ड़ी आहे वरी पराया धणकाए वरी चारण जे लाइ नौकरी कंदे छा चई ॻाल्हि ॿुध बुढ़ड़ा फ़कीर भाग भली आहे असांजी ही माल परायो कोन्हे को असांजो पंहिंजो आहे चओ सुभान चई पंहिंजो माल चई हिकिड़ी बकरी अरे हे परेशान थी छा हिकिड़ी बकरी जी ख़बर थी जने खीर पीअण खां बाद में जने उहा बकरी रब जे नाले ते वई त रुखा मानियूं खाई खाई टुकर परेशान थियो आई जी हा मूंखे यादि उहा हिकिड़ी बकरी चई हुआ हिकिड़ी बकरी आ अल्लाह जो क़ुरान सचो आ मंज़ल लज़ी युक़रिज़ुल्लाह कर्ज़न हसना केरा जेको रब जे राह में ॾींदो वधाए ॾींदो मां चो सुभान हिकड़ी बकरी मां एतरी बकरी थियूं चो अल्लाह जो वायदो सच्चो आहे कुरान सच्चो आहे अब आए के मुंहिंजा दोस्तों बियो कम ये होया आले बैत सखियन जा सरदार होया के ना मुसलमानो अल्लाहु अकबर कबीरा तवज्जा कयो मुसलमानो करबे बला जी सरजमीन आहे शहादत माणी आहे मकसद छा है असल गाल छा है असा तरगो चौंदा गालियों बुधायो असा बुधी करे चस्का वठो मजा वठो इमाम हुसैन सर घटायो पर कुरान जे करे जुबान ते अल्लाह जो जिक्र सुभान रब्बी अल्लाह बचड़ा व्या सुभान रब्बी अल्लाह घर व्यो सुभान रब्बी अल्लाह नाने नबी जे शार खां परे आए सुभान रब्बी अल्लाह पुट मासूम बचड़ो हा पानी जे करे तड़पे पियो जालिम जो तीर निड़िय मां किरासियो तनी भी सुभान रब्बी अल्लाह दा मुहर्रम जो ॾियारो आहे यार खे रोज़ो आहे नमाज जे हालत में आहे ही इमाम हुसैन जी जिंदगी आ असां जो छा तरीको अचो मोमिनो मातम हक हुसैनी यार अची आ गड अब ये गाल समझ में आई कि न फटके अटके थी मोमिन तुझे दिल में भला गाल आयो चुप छो थिया हो अब डरजो था जा हक खां को फिरंदो जा ता त बुधी वाय त चावर जा फकणी हलावी दो कबर में मौलवी मुशरा खंदा न जेको हक के कुरान के लिखाइंदो सो गिरबो तंहिंजे करे इमाम हुसैन करबला जे सरजमीन में जेको किरदार अदा कयो आ असा के उनते हलणो आ गाल समझ में आई कि नहीं ता नेट फेसबुक हलायो था दिसो था ए उन तस्वीरूं भी दिसो था न मुंडी कटियो पियो आ सीने पेट में तील तलवारूं टुंबिया पियान माज़ला ची ही इमाम हुसैन आले कमबख्तो एडी वडी बेअदबी यो इश्क का न बेअदबी आ वरी नेट ते हजरत हसन हुसैन जो फोटो उनन के त तवा छड्यो उन जे अम्मी फातिमा जो नेट ते भी फोटो आची ही अम्मा फातिमा है अरे पीर गोठ जा मुसलमानो माता का पुछा थो ता मा को गैरती जवान पांजे अम्मी पांजे भेण पांजे अदिय जो फोटो नेट ते दींदो के न दींदो कोन दींदो चो
ॾींदो आहे को अहिड़ो माण्हू जेको नेट ते फोटो ॾे पंहिंजे घर वारनि जो? छो त गैरती आहे पुट। हाँ बाक़ी हसन हुसैन उन्हनि जी अम्मी मोहम्मद मुस्तफा जी न्याणी हजरत अली जी घरवारी एॾी त परदेदार आहे। अली जॾहिं मरी वई आहे त जनाज़ो भी रात जो खणजाए। छो त मुंहिंजे चेहरे खे मोहम्मद मुस्तफा बाबे ॾिठो आ या अली तो ॾिठो आ। अॼु उनजे तस्वीर खे नेट ते पिया ॾिन त ही अम्मा फातिमा जो ज़ालिम हो। एॾी वॾी बेअदबी बचो हिन बेअदबी। असां इहा ॻाल्हि कंदासीं पोइ असां चोर थियासीं। बाक़ी ये बेअदबियूं करण वारा माण्हू त तव्हांखे सम्झ में अचनि ई नथा। असां चऊं था बेअदबी न कयो, मुहब्बत कयो, इश्क कयो। जेको मुहब्बत नथो रखे साहबा ऐं आल बैत जो उहो मुस्लमान भी ना है। पर एड़ी मुहब्बत केड़ी आहे? खुदा जो कसम आ मां वुजू सां बीठो आ, कुरान मुझे साम्हूं आ। ज़ाकिर ज़वारन जी तकरीर बुधी आयो आ जी अली त रब असां उन जी इबादत कंदा। वरी हिकड़ो ज़ाकिर मुल्ला तकरीर पियो करे चई माज़ल्ला मां त गालायण मां बीठ जा थो। नकल कुफर कुफर नबाशत सुयाणो हक के अचो हक दे छड़ो बातिल के। जी जेको अल्लाह नबी जा डंदड़ा बचाइण न आयो वो रब तुझी छा मदद कंदो। बुधो तकरीरूं, बुधो इनन जा किरदार, बुधो इनन जो गालियूं। बख्शापुर जे पाजे ई जो जुमो गुजरियो, जुमो रखेलो शहर में जामिया मस्जिद में पढ़ाए करे पक्का चांग में रात जो मुझो प्रोग्राम हुयो। 2:30 बजे बयान खत्म थो, 3 बजे तक जमात में वेठा से एकड़ो जमाती रोइंदो आयो, रोइंदो चई सैकड़े मानो हजरत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु के घटवत गालायो मोबाइल जे स्क्रीन ते। मां उन जे उन बदबख्ती जे बद कलामीअ के स्क्रीन शूट करे पान वट सबूत रखियो आ। खुदा जो कसम आ मुसलमानो उन मां के जने स्क्रीन शूट उन जा गंदा गुथा लफ्ज पढ़ाया। एडा त बुरा लफ्ज नबी जे यार के उन गालाया। खुदा जो कसम आहे उहो गोली जो हकदार हुयो मुसलमानो। छो त इहो असां जे ईमान जो मसइलो आ। हां असां जी जाती का दुश्मनी आ, असां जो जाती को झेड़ो आ। नबी जा यार, नबी जा साहबा आल बैत जेको भी बेअदबी कंदो चो असां का बर्दाश्त न थींदो, न थींदो। पांजो जे चाहे परायो होजे, हां सको भा होजे चाहे चाचो होजे चाहे मामो होजे उनके बख्शो ना। सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु उन जो वालिद साहब अबू कुहाफा उन टाइम मुसलमान न हो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में बेअदबी की चमा ठगा कढाएस। हजरत अबू बकर रज़ियल्लाहु वालिद साहब नबी सल्लल्लाहु शिकायत करी साईं पुत्र आहे तां जो मुरीद आहे, तां जे इस्लाम शरीयत में तां जो तरबियत याफ्ता शागिर्द आ ऐं तां जो इस्लाम दीन कुरान पी ऐं मां जा अदब थो सेखारे। ही सिद्दीक़ अकबर मां अबे के चमाटाई। नबी सल्लल्लाहु घुरायो सिद्दीक़ अकबर ॾेढी बेअदबी अबे के चमाट। जी साईं छो? चई साईं खुदा जो कसम आ ही तमा चमाटायो मां जे करे तरार होजे हाथ सर धिड़ धिड़ का धार कया सा। छूत मुझा सुना अल्लाह तां के नबी बनायो मोहम्मद मुस्तफा तां जी बेअदबी की इन जे करे मुखा बर्दाश्त न थियो। चो सुभान अल्लाह। नबी जे मामले में चो रिश्ता भी खत्म कंदा से। हां सी आए के ना साहबा आल बैत जे दुश्मनन सा जने अल्लाह अल्लाह जे रसूल जो ठाव ना है, बुजुर्गन ने वलियन जो ठाव ना है। साईं सचल सरमस्त रहमतुल्लाह अलैह उन जे कबर का कल टूनी गुजर करे दुआ भी घुरी आयो आ। मुझे अख में पानी आयो उन के मानो पूजा पाठ पया कन रोई करे मां चो सचल सरमस्त यार तू त पांजे घड़ोलीअ में साहबा जो चैद यार जो तारीफ करे आ। जेके तुझे दर ते झुकिया पिया थी ये सब जालिम जा दुश्मन थी केड़े मूसा विंदा वलियन वट उहे त सहाबा जा आशिक होया। साईं सचल सरमस्त उन जो नालो अब्दुल वहाब आहे। सचल उन जो तखल्लुस आहे। पांजे घड़ोलीअ में यारन जी तारीफ कंदो पयो आहे। चेजो चो यारानो नहीं मनीदा मुफलिस ते मरदूद रहींदा गाल सची में कर दी यार दी घड़ोली भर दी एक अल्लाह कनो में डर दी। वडे आवाज से सुभान अल्लाह चो। जो चो यारानो नहीं मनीदा
मता को चे मौलवी थो चे वठ वठ कयो एफआईआर कटायो थाने ते वई बस ऐं सचल सरमस्त जी गाल तो बयान किया अब गाल समझ में आई कि न तीनों सवाल जवाब उता पूछी अचो अल्लाह जा वली ऐं बुजुर्ग जूं ॻाल्हियूं माण्हू त लिकाइनि पिया ऐं ओपन करे सोशल मीडिया ते नेट ते अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं ॾेई छॾियूं जो माण्हू वीचारा अबोज अणपढ़नि खे ख़बर ई न आहे त अल्लाह जे वलियनि जो छा अक़ीदो छा जो मौक़िफ़ हुयो सम्झो हक़ सम्झो जो चो यारानू नहीं मनींदा मुफलिस ते मरदूद रहींदा गाल सची में कर दी यार दी घड़ोली भर दी एक अल्लाह कनो मैं डर दी एक मौला कनो मैं डर दी साईं सचल सरमस अॻिते थो फरमाए राफिज खारिज हर दो हरामी जेको साहबा जो दुश्मन आ वो भी वन नंबर जो हरामी आ जेको आल बैत जो दुश्मन आ वो भी वन नंबर जो हरामी आ बुध साईं जा बोल राफिज खारिज हर दो हरामी मुफलिस ते मरदूद मलामी ओ तरक तनाकु में कर दी यार दी घड़ोली भर दी एक अल्लाह कनो मैं डर दी एक मौला कनो मैं डर दी साईं सचल अॻिते घड़ोलीअ में तो फरमाए राफिज हाफिज कदे न थीवे मरते मरते जीवे चीजे को साहबा जो दुश्मन आ अल्लाह उनके कुरान नसीब न कंदो जेको अहल बैत जो मुल्केरा अल्लाह उनके भी कुरान नसीब न कंदो ओ पीर गोठ जा मुसलमानो करबे भला जे दुखड़े सरजमीन ते इमाम हुसैन के घुराइण वारा मुसलमान सदाइन पया कुरान जा हाफिज होया आलिम में मौलवी होया दाढ़ी पटकन वारा होया इमाम हुसैन सा धोखो करे शहीद कयो न मौलवी रया न आलिम रया न हाफिज रया न दाढ़ी वारा रया न पटके वारा रया अल्लाह उनका सब कुछ खसे छड़ो कुरान भी खसे छड़ो नमाज भी खसे छड़ो दुनिया वारो कुरान जो दुश्मन आहे हो जेको साहब आल बैत जो मुल्केरा कुरान उनके नसीब न थींदो राफिज हाफिज कदे न थीवे मरते मरते जीवे मरी करे कबर मां मोटी अचे कुरान जो हाफिज न थींदो कुरान जो आलिम न थींदो मक्के मदीने न वेंदो अल्लाह उनके नसीब ही न कंदो वरी सब मर्तबा मरी करे अचे राफिज हाफिज कदे न थीवे मरते मरते जीवे गाल सची मैं कर दी यार दी घड़ोली भर दी एक अल्लाह कनो मैं डर दी एक मौला कनो मैं डर दी चो सुभान अल्लाह ये गालियों समझ में अचन थी कि ना मुझा दोस्तों ताजो ऑपरेशन मा कया ना पोयो बुजुर्ग आलिम तांगे टाका हाने बाकी ता अग में समझो आलिम जो तकरीर थी पर 10 मिनट 20 मिनट 5 मिनट आलिम माशाल्लाह गंज होया खोड़ा होया तंजे करे ही टाइम को मुके वक्फे वारो मिली वाले छा और तंजे करे सुभान अल्लाह वडी आवाज अब गाल समझ में आई अहले बैत साहबा जो अदब कयो खैर खैरातूं कयो सबीला लायो पान भी पियो मिठो पानी भी असा के पियारो छो त असा मौलविन के हूं भी वाइद करे करे उन ऐ थक हुंदी आ पर गाल इहा है नजर भी रब जे नाले ते चो न्याज भी यार जे नाले ते हां बाकी सवाब वलियन इमामन बुजुर्गन नबियन जे रूह के बख्शो केर न जो मुनकिरा ओ दुनिया वारो इमाम हुसैन तो उहो जवान आहे करबला जो सरजमीन आहे 70-72 साथी शहीद थिया पूरो बदन रत मां रंगीन आहे रात जो अगड़ो आहे खीमी में मौजूद आहे दा मुहर्रम जो ॾियारो आहे ॾिसो इमामन जी रात कीअं गुज़री असां जो तां जूं रातियूं कीअं पयूं गुज़रन भेट ॾियो कुछ भेट ॾियो इमाम हुसैन तो फरमाए भेण ज़ैनब कुरान पढ़ त मां बुधा पर ये कुरान पढ़ जा जी अम्मा फातिमा पई पढ़े चो सुभान अल्लाह खोल कुरान चो सुभान फरमाए तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम 28 सिपारो आहे सूरत जो नालो सूरतुर रहमान आहे अल्लाह कुरान में ऐलान कयो आ दुनिया वारो कुरान
जो बुधण त सवाबा 27 सी परो सूरत रहमान कुरान जो दीदार भी सवाब आए फरमी अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान सब चो सुभान अल्लाह खीमे जे अंदर कितरी कदर दर्दा केडी वडी तकलीफा बचड़ा त उन जा शहीद थिया चलो असा के केतरो दर्द ऐं दुख ऐं तकलीफ आहे न मुसलमान मोमिनन के पर तू थोड़ो अंदाजो त लगा बचड़ा इमाम हुसैन जा तो के मुखे एतरी तकलीफा उन यार के केडी तकलीफ हुंदी तू बाकी आउट ऑफ रेंज वेंदे रॉन्ग साइड हलियो वेंदे कुरान खां परे हदीस खां परे त मौलवी तोके छॾंदासे छके करे अल्लाह जे रस्ते ते आड़ींदासे जेको मञे उन जी मर्जी न मञे उन जी मर्जी चो कुरान बरहक मौलवी के मञे चाहे न मञे 30 सिपारा कलाम रब जो थी कुरान बुधड़ू पवंदी मञणो पवंदी चो बेशक जेके ड्रिजी विया उहे ॾाढा ॻाल्हाए ये निकरी वई मजलिस खां मालस अवा चो असां कुरान वारा अवा कुरान वारन के खौफ कंहिंखा कोन्हे को खतरो कंहिंखा कोन्हे को ॿुधो दुनिया जा मुसलमानो यजीदी टोले लश्कर जी रात गुजरी वई बदनियती बदपलीती बेनिमारी सां इमाम हुसैन जी रात गुजरी कुरान बुधंदे बुधाईंदे कुरान पढ़दी वी बेण ज़ैनब पढ़ी पढ़ी करे चे अदा हुसैन हाणे तू कुरान पढ़ मां बुधा इया कुरान पढ़ जा जिया बाबो अली पियो पढ़े चो सुभान अल्लाह खोल कुरान फरमी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम 22 सिपारो आहे सूरत जो नालो ओ दुनिया रो सूरत यासीन आहे अल्लाह कुरान में ऐलान कयो आ कर यार जो दीदार फरमाए तू यासीन वल कुरानिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन कुरान थी कुरान चो सुभान यो सबक मिलो करबे बला का जिया करबे बला जी सरजमीन में रत जो नंदियों वयूं खुदा जो कसमात या करबे भला जे सरजमीन में कुरान जे आवाज जो गूंज भी होयो के न होयो कालायो जे करबे भला जे सरजमीन ते रत जो नंदियों हुयूं तिया करबे भला जे सरजमीन जे चपे चपे ते इमाम हुसैन जी जो आ त उन जे साथन जा सजदा हिन के ना उन नमाज पढ़ी के न पढ़ी एतरा दी मुआसरो रहो एतरे दी ते उए परेशान रहा तंजे करे सुबह जो टाइम थी वयो आ तलवार खणी मैदान में आयो पुट अली अकबर तो चे बाबा मां पेरो मुकाबलो क्या मुखा बाद में ता पुट मैदान में आयो नौजवान मासूम बार एक होदो हजारन जे लश्कर में छा मुकाबलो तलवार कडी मैदान में हकल हिनाई तो शियन जा पुट भी शिय थींदाई गालायो चाची मेरी तलवार की जद में न आओ और हट जाओ मेरी तलवार की जद में न आओ बचड़ा शहीद थी वया साथी शहीद थी वया अकेलो तने तन्हारे जी वयो मेरी तलवार की जद में न आओ और हट जाओ कहीं तलवार की तेजी से कट जाओ मैं हुसैन बिनी अली हूँ तुम मुझे पहचानते होंगे कज़ान हाशिमी हूँ तुम मुझे जानते होंगे अदू कहती थे फिर शायद अलीउल मुर्तज़ा आए चो सुभान अल्लाह बचड़ा शहीद थिया पुठड़िया ते खणी मैदान में आयो इमाम हुसैन 80-83 तलवार तीरन जा धक हुआ मैदान में आयो पर जुबान ते हो अल्लाह अकबर चो अल्लाह अकबर अल्लाह सब खां वॾो आ बादशाही उन यार जी खोल कुरान चो सुभान अल्लाह फरमाए तू बिस्मिल्लाह
रहमानिर रहीम। उल्टियों सी पारो आहे सूरत जो नालो सूरतुल मुल्क आहे। दुनिया वारो कुरान जो बुधण ते सवाब आहे, चो सोने जो दीदार भी सवाब आहे। कर यार जो दीदार फरमाए तू तबारकल्लज़ी बियदिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। चो सुभान अल्लाह। हिकिड़े माण्हू मूंखां पुछियो मौलवी साहब इमाम हुसैन छा हो उन जो शान? मां चयो वे 5 मिंट सिर्फ़ मूंसां तोखे ॿुधायां। पोइ मां रुॻो हिन खे हिकिड़ो शेर चखाए छॾियो, ॿुधाए छॾियो। मां जो करबला जे मैदान में इमाम हुसैन साईं शहीद थी वियो, शहादत माणियूं, उन जे लाइ है न कबो आहे वाह कबो आहे, छो त खटियूं हारायूं न तूं ॿुधा चई खटी। मां चयो वाह चओ, चई कीअं? मां चयो जो जवां बेटे के मैयत पर न रोया वाह हुसैन। सब गॾिजी करे चओ वाह हुसैन। हथ ॿई मथे करे पोया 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 नारे तकबीर। करबला जो शाह हुसैन, वाह हुसैन वाह हुसैन। करबला जो शाह हुसैन, करबला जो शाह हुसैन, तुझ हुसैन मुझो हुसैन। नारे तकबीर। तवज्जा कयो मुसलमानो, मुख्तसर पंध मुझो ॾाढो परे आहे। आखिरी लफ्ज़ थी जो जवां बेटे के मैयत पर न रोया वाह हुसैन। जिसने सब कुछ खो के फिर भी कुछ न खोया वाह हुसैन। जो दहकती आग के अंगारों पे सोया वाह हुसैन। ओ जिसने अपने खून से दुनिया को धोया वाह हुसैन। नमाज पढ़ण दियो बाबा। असां चवंदासीं नमाज खां परे थियो हुसैनी आहियां, अचो मोमिनो मातम कयो। करबे बला जे सरजमीन ते इमाम हुसैन दुश्मन के चयो परे थियो मां नमाज पढ़ां। आए कंहिंखे अॼु नमाज याद रोज़े सां यार हुयो के न हुयो? समझो कुरान, समझो हक, छॾियो बातिल खे, परेशान न थियो। अचो हिदायत ॾे, अचो हक खे ॿुधो ऐं समझो अल्लाह तोखे बि आख़िर अक़ल ॾिनो आहे के न ॾिनो? हां सी अदा मौलवियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधो चाहे न कुरान खे त समझो न बाबा। इमाम हुसैन फरमायो नमाज पढ़ण ॾियो। अब अॼु बेपहरी जो टाइम आहे, नमाज जो वक़्तु आहे की न? इंशाअल्लाह नमाज तव्हां न पढ़ी आहे, पढ़ंदासीं, मां त पढ़ी आहियां। त हाणे तव्हां घुमो फिरो ॾिसो त तव्हांखे बेनमाज़ी घणा नज़र ईंदा। अब रत जो निकिरण शरीयत में आहे नवाकिज़ुल वुज़ू, जेके वुज़ू खे शइ भॼंदियूं आहिनि उन मां हिकिड़ी रत बि आहे जेका निकिरे त वुज़ू ख़तम। ॻाल्हायो छा? रत निकिरे त पैखानो निकिरे त वुज़ू ख़तम। हाणे जेको रतो आहे हिन जी छा नमाज़ आहे मुस्लमानो? समझो तो सही ना, थोड़ा अंदाजा तो लगाओ। थोड़ा इशारा इशारा ही। अल्लाह अकबर कबीरा। नमाज पढ़न दो। इमाम हुसैन नमाज में आयो, अल्लाह अकबर सजदे में आयो, सुबहान रब्बियल आला। बचड़ा कुछ जीवा सुबहान रब्बियल आला। पानी बंदा सुबहान रब्बियल आला। मानी न मिले तो न मिले सुबहान रब्बियल आला। नानी नबी जो शार फरियाद सुबहान रब्बियल आला। आखिरी वक्त सुबहान रब्बियल आला। जिस्म तलवार तीरन सा जख्मी आ सुबहान रब्बियल आला। दुखियो मंजर आहे सुबहान रब्बियल आला। वडो इम्तिहान आहे सुबहान रब्बियल आला। बचन के पानी खीमी में न मिलो सुबहान रब्बियल आला। तरी त चवण वारे ॾिसी ॾिसी करे चयो अली बाबा नबी नाना शराफत हो तो ऐसी हो, चले खंजर करे सजदा, इबादत हो तो ऐसी हो। तयम्मुम खाक से हुए लहू से गुस्ल सैयद हो, लबे
दरिया पे आंसू की शहादत हो तो ऐसी हो। अली बाबा नबी नाना शराफत हो तो ऐसी हो। चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो। सरे नेज़े पे हजरत ने सुनाया यूं कलामुल्लाह, फरिश्ते भी हुए हैरान तिलावत हो तो ऐसी हो। अब इतने पाण कुरान पिया पढ़ो पिंडाल में वेठा आए तव्हां के को खौफ खतरो हाँ सही को बरोच ते बिगड़े को कुहाड़ी खणे तो खौफ थे तो थे तव्हां के बाक़ी भीड़ी काने गाल समझो को खौफ खतरो कोने असा वाइज क्यों पिया तव्हां ॿुधो पिया पखा हलन पिया अॻियां पोयां माशाअल्लाह का गाल काने का परेशान टेंशन ना है मां कुरान पढ़ा पियो तव्हां ॿुधो पिया इहा सवाब इबादत आ कमाल नहीं न मस्जिद में इबादत करना आसान को मंदिर में पूजा पाठ करे आसान ओ दुनिया वारो न मस्जिद में न मंदिर में न बैतुल्लाह के दीवारों के सायों में वो नमाज इश्क अदा होती है तलवारों के सायों में। कमाल करे छड़ियो यारन करबे भला जे मैदान में तू यहाँ है करे परेशान थींदो आ अबा माण जे करे मुसीबत तकलीफ अचे तो माण्हू सब्र करे करे कि न करे मुंहिंजा दोस्तों अज वायदो कयो अज़म कयो इंशाअल्लाह असां सब सहाबा अहले बैत जा हुबदार रहंदासीं ऐं मुसीबत तकलीफ अचण वारे वक्त में असां सभई इंशाअल्लाह अल्लाह साईं खां मदद भी घुरंदासीं सब्र भी कंदासीं नमाज भी पढ़ंदासीं। मां आख़िरी सिर्फ़ ॻाल्हि ॿुधायां त टियों कम याद आहे टियों कम तव्हां कयो उन जो इनाम मां अल्लाह ॾींदुसि मतां कंहिंखे हसरत रहिजी वञे मौलवी साहिब टियों कम पाण सां गॾु खयूं वियो हलियो सुभान अल्लाह चओ त मां क़ुरान खोले बसि फरमाए तू बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम टियों सिपारो आहे सूरज जो नालो सूरत इब्राहिम आहे आयत नंबर 7 आहे अल्लाह कुरान में ऐलान कयो आहे बुध कुरान फरमाए तो अल्लाह कुरान जी अंदर ला इन शकरतुम लाज़ीदन्नकुम व ला इन कफरतुम इन अज़ाबी लशदीद। हर हाल में शुक्र कयो तकलीफ में सेहत में तंदुरुस्ती में दुख में सुख में रब नेमतूं ॾिनो मुस्लमान तव्हांखे बणाई मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मती बणाई अखियूं ॾिनई हथ ॾिनई सेहत ॾिनई शुक्र कयो इहो तव्हां ते कमु आहे मां रब ते कमु आहे इनाम ॾींदोमांव अञा वधाए करे ॾींदोमांव चओ सुभाणे जेके नेमतनि जी नाक़दरी कयो इन अज़ाबी लशदीद मुंहिंजो अज़ाब सख़्तु आहे पोइ पकड़ खां कोई बचाए न सघंदो। रब साईं खां दुआ आहे अल्लाह साईं भाउरनि जे प्रोग्राम ऐं जलसे खे कामयाबु बणाए इंशाअल्लाह हीउ प्रोग्राम राति तक जारी ऐं सारी आहे सभु वेही करे ॿुधो नमाज़ खां बाद में